भाई, बैठे ते काम कोन चाले, ये ईंट सारी उड़े गेरणी सै। कित गेरणी सै? आंगण में बिछाणी सै ना, पागल होवे। ए माँ, तू चुप हो जा, फेर तेरे भाषण चालू हो गए, कर ल्यांगे मैं अपने आप। करे ना भाई, तू तो पहली हो जे रे, आगा लेके चालूं जिद बना सै काम। एक तो उस ट्रैक्टर वाला की सी होगी, इतनी दूर गेर गया इनने, उड़े चौक में लगाणी थी, बता। ओ बाबू, पहला संभालो रे, बता, मैं तो ड्यूटी पे चला गया, मैं कुकर संभालूं रे, बिना संभाल के तो नुए करके जाएंगे अगले। यो ना उठे, यो जिम गया इन टोरड़ियां के ऊपर, ठीक सै? ए मार ले, मत बेरा ना भाई, बता। कती नीत कोनी काम करने की, बेरा ना के होंदा था, सारे इसे मरदे जा सैं। भगवान ले ना, कित गेरणी सै, मैं गेर दूंगी। अरे तो लगा दे। आड़ा ला ले चट्टा एक। आड़ा चट्टा ला ले। बस। खड़े, हाँ। गोसे भीजे पड़े हैं। ए, भीजण दे ना, कटण दे ना पाप। ये आप पक्का कर ले, जिदा हो जाएगा ठीक। के बात है, देख। पूरा तो यार। था बाबू। हाँ। थोड़ा सी खड़ा हो जा, मैं गुस्सा दूं तेरे ती। यो तमाशे करेगा, दिन कटड़ी लगाओ सै। तो घेर दिया है, सुन गया। तेरा जोड़ गाभरू था ना मैं, भाज भाज के काम करया करता। पसीना हो सै, काम करता गया, न्यू काम ना बने। टेम मार ला, टेम दिन रात का फर्क। टेम तो वो है, थारी नीत खराब हो रही है। इब लड़ लो बाबू बेटा, हाँ। आपे बन जाएगा यो काम। टेम का किम्मे ना बदल्या, टेम तो सवेरे। चुपचाप काम नहीं होता। अरे तो काम कर लेना। सूरज उसे टाइम उगा, उसे टाइम छिपा है, किम्मे टाइम ना बदल्या। ये बदल गए, सूरज ना बदल रहा, उसका तो हर बार का यो काम सै, एक पीपा तेल का लेके चढ़ जा सै और दुनिया ने फूकी जा सै। माँ, किसे स्याणा आदमी ने न्यू कही थी, टाइम के सेती बदलना चाहिए आदमी ने। भाई, बेरा कोनी, किम्मे कोनी बदला, फिर तू जरूर बदल गया, कहन दिया काम कर दिया कर। काम करण दे। मने ज्ञान है माँ इस तरह की बात का। ठीक सै रे भाई, तो तुम्हारा खूब ज्ञानी जाम्या जमा। तो मेरा दादा कह्या कोन करता? के पुंजड़ कह्या करता तेरा दादा? बोला, काम कर लेना है। आदमी कोई कोनी बेटा। हाँ। नहीं। हाँ भाई। बेरा भी है, हो के रहा है? क्यों हो गया भाई? के बात भाई? के बात के हो? कविता का बेरा था हमने कड़े है। कविता? कॉलेज में जा रही बेटा। कॉलेज में? कॉलेज में कोनी, वा कोर्ट में जा रही है। कोर्ट मैरिज करण लाग रही है वा। जितेंद्र, के बोलण लाग रहा? शुभ शुभ बोल ले। मैं ठीक कहण लाग रहा हूँ ताऊ। म्हारी बेटी पे हमने पूरा भरोसा है, इसा काम कदे जिंदगी में कोनी करे वा। ताऊ, जब मेरे पे यकीन ना है ना, तो फोन करके देखो उसका धोरै, वा है कड़ै। मिला रे फोन, 1 मिनट लगा, फोन लगा, मिला बे। हेलो कविता, कित सै तू? हैं? ए ओड़ै के करण गई तू? फोन काट दिया। सही कह बाबू, या कोर्ट में जा रही है। क्या होगा मन्नै? जचगी होगी बे। ए भगवान, मैं इस लुगाई नू कह्या करता। माँ! माँ! नहीं। माँ! माँ, खड़ी हो। ए भगवान। माँ, खड़ी हो माँ। इस दिन क्या दिखा दिया मेरे ताई? खड़ी हो, खड़ी हो। या सारी गलती तेरी सै। तू घर में रहा करती, उस पर ध्यान को दे इसका ठीक है। अरे या के ध्यान दे, ध्यान तो तेरी माँ दे ओए भाई। अरे मैं क्या करता, ना भेजे इन्हें कॉलेज में, हो रही है पढ़ाई, ब्याह जाएगी ना की करा। कविता, कविता धोरै जाऊंगी मैं। हाँ, आली कविता, बैठे उरे, बस स्टैंड पर तो उतर के बस में तो उरा होगी। बेटी कविता तो, उसने ये काम कोनी कर सकती, ये बात झूठी सै। अरे झूठी कोनी, ये साची बात सै। मेरी बेटी इसा काम कोनी कर सकती, मन्नै विश्वास है मेरी बेटी पे। माँ ने समझा दे भाई। हाँ, माँ। क्या तो कोन कर सकती माँ, वो ऊपर तो उतर के आई थी के, जद अगला ने सबूत दे दिया, मन्नै फोन करके पूछ लिया, वा नू कह मैं तो कोर्ट में हूँ, ब्याह कर लिया, और आज के बाद में मेरे धोरै फोन ना करियो। चुप भी हो जाओ आप, सब माँ नै सुनाओगे। अरे इसमें माँ का क्या कसूर है? इसने तो अपना पेट फाड़ के नू जामी थी के इसके बट्टा लगा हुआ। अरे बेटा, माँ ने ठाओ, माँ की तबीयत खराब हो रही है। ले चलो। बेटा, आजा। काला मुंह करगी, खड़ी हो ले। खड़ी हो, चल। पानी ल्या तू। नू कही थी, ये जूते धो दिए रे, के बेरा कुइयां पहरने पड़ जा। फिर आप इतनी जल्दी सुबह सुबह तैयार होकर जाओ कित? जावां है किते, बताने जरूरी है? बता दो ना, सुबह सुबह भी शुरू हो जाओ, छो मारे हो। उस छोरे खातर छोरा देख के आवां हाँ। मेरी घड़ी कित सै? तमन फिर यही पे तो पढ़ने लाग रही है, ये तो पढ़ाई भी पूरी कोनी हुई। बतेरी पढ़ ली, एक ना तो पढ़ाया करते, वहाँ तो करगी थोती, वहाँ तो झंडे गाड़ के मारे। श्याणा, मैं समझूं आपके जज्बात ने, पर एक बार तमन्ना तै तो पूछ लो, उसकी जिंदगी कोनी के? अब उसकी जिंदगी के फैसले आप लोगे, कम से कम ब्याह के बारे में तो पूछो उससे। के पूछां उसते? उसका बाप और भाई कोई गलत फैसला कोन लेवे, उसके खातर सुथरा ए टोवेगा। एक बार ठोकर खा चुके हाँ, इब दोबारा कोन खाना चाहते। फिर इसमें कसूर इसका कित सै? गलती तो वा करके गई है, उसकी सजा इसने क्यों दो हो? मैं आपके आगे हाथ जोड़ूं जी, उसके सपना ने मतना मारो। सुना। गलती तो म्हारी भी कोनी, हमने सजा क्यों मिली या? गाम में कड़े मुंह दिखाण जोगे कोन छोड़े। अरे बाबू ओड़े पंचायत में जाके बैठा करता, अरे 6 दिन हो गए आड़े घरां पड़्या सै। क्यों? उसने गलती कर दी बेटी जाम के, उसने गलती कर दी बेटी ने पढ़ा के, उसने गलती कर दी के वा घर तै बाहर खिंदाई। गलती तो सारी म्हारी है। भाभी अर माँ की गलती कोई कोन गिणाया करै, बाप अर भाई की गलती देख्या करैं लोग। ठीक है जी, मैं कोन्या टोकूं आपने, our new भी लागे के है मेरी, आपकी तो बाहण है, उसकी जिंदगी के फैसले आप ले सको हो, कौन मैं टोकण आली? मैं तो बहू हूँ इस घर की। गलती होगी मेरे तै जो मन्ने आप तै कह दी। तू मेरा एक तो दिमाग खराब ना करे, म्हामे कोई सुथरा काम जावां तो जाण दे। अरे या दवाई ले लिए, खर खर खरण लाग रही उरे। फेर न्यू कही मन्ने दवाई कोन दुआवे। स्याणा, छोरा देखण में, देखे छोरी की उम्र होगी, पढ़ लेण दो, पायां पे खड़ी हो लेण दो उसने, के तगाजा लाग रहा है इसा? अच्छा, उम्र तो उसकी भी ना हुई थी, हैं? अरे मेरा काला मुंह करवा गी, किते गाम गुआंढ में बैठण जगह छोड़ा कोनी उसने, हैं? अर इब भी न्यू कहे, मैं फांसी खा जाऊं ढूंढ में, आड़े गाड़ दियो ना फूक दियो। सुन मेरी बात है। इब भी सबर कोनी, और के करवा के मानोगे? मेरे बीच में कोई आ गया नी इब, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पहले बता दूं। उसमें तो उसका दिमाग था अर इसमें इसका सै, तो इसका क्या कसूर है? इसने क्यों पीसण लाग रहे हो थम? कसूर मेरा सै। क्यों? उस बेटी का बाप सूं मैं। अरे जीते जी मार दिया मैं उसने, किते मुंह दिखाण जोगा कोन छोड़ा। अर इब भी न्यू कहे, इसका रिश्ता रहने दे, पकड़ने दे। बाबू, उसने तो क्या है, क्या ज्ञान कोनी, अर उम्र के हुई है, मान जाओ आप। दुनिया का काम तो कहण का है, इनके सुणन पै चालिए तो हो लिया गुजारा। अच्छा, उसने तो ज्ञान कोनी, तन्ने ज्ञान सै? किसके सामने बोलण लाग रही, के बोलण लाग रही है? अरे भीतर के समझा के आया था मैं? म्हारा फैसला में दखल अंदाजी ना देवे, म्हामने जो करणा हो करण दे। अरे बेटा, हाथ जोड़ूं हूँ भागवान, हाथ जोड़ूं हूँ। सुन लो, जिसने पढ़ानी लिखानी होगी ना, ब्याह पाछे अपना आप पढ़ा लेंगे, लिखा लेंगे, अफसर बना लेंगे, म्हारा कोई एतराज कोनी। अरे माँ, बात सुन ले तू भी कान खोल के, इस छोरे ने मना लिए या नाटै ना तो भी कह दिए, बेटी तेरा आगले घरां जाणा ही ठीक रहोगा। म्हारे वा ठोकर लाग रही है जिसका बारे में हमने कदे सोचा नहीं था। ठीक सै बेटा, समझा देंगे। चल बाबू। चल बेटा, आजा। बेटा, के होगा? यूं तो मूल भी ना मानो। छोरी की तो जिंदगी झंड हो जाएगी। वो क्या करे ना माँ, करे कोई, अर भरे कोई। भरणी तो इसने पड़ रही है। उसका के होया? इस छोरी का काला चेप गई। अखियां भी इसे लिकड़ेगी। सही कह माँ, इब नू नहीं बेरा या क्यूकर जीवेगी। इसका तो एक ही सपना था माँ कि मैं पढ़ लिख के ना अफसर बनूं। अर बाबू एक बार भी नहीं सोच रहा, क्यूकर तो इसने पढ़ाई करी है, दिन रात एक कर कर मेहनत करी है। अर आज एक पल में इसके सारे सपने तोड़ देंगे। हाँ बेटा, जा, तू मन्ना ने संभाल ले। तमन्ना। हाँ भाभी। तू रोण क्यों लाग रही है? और के करूँ भाभी, नू बता। बाबू के कहे, भाई के कहे, मेरी पढ़ाई तो पूरी हुई कोन्या, मेरा ब्याह करने की तैयारी करने लग रहे हैं। पढ़ाई का रट्टा तो छोड़ दे तमन्ना, क्योंकि वो बाबू पहले जीते जी मार दिया। एक जो चली गई घर तै, उसका भरोसा तो टूट लिया, तो तेरे पे भरोसा क्यूकर करेगा वो? भाभी, वो उसने कर्म करे हैं, मैं थोड़ी ना इसा करूंगी। करा उसने और भुगतूं मैं। या तो तमन्ना कोई नई बात कोन्या। चणे गेल्या घुण तो पिसे है करे। और मने बेरा है कि गलती तेरी कोनी। लेकिन जो पढ़ाई की जिद लगा रही है ना तू, इसने छोड़ दे। भाभी, वा तो सारे कुणबे की नाक काट के चली गई। मन्नै नू सोची, ले मैं किमे बाबू का नाम रोशन करूंगी, पर मन्नै के बेरा था उल्टी मेरे पे या बात आ जाएगी। भाभी, मेरा सपना है कि मैं पढ़ लिख के बड़ी अफसर बनूं। काम तू ए करवा सके है भाभी, मेरे भाई ने मना ले, क्यूकर क्यूकर। तू बावली हो रही के तमन्ना? घर में तो बवाल खड़्या हो रहा है। तेरा बाप घर तै बाहर नहीं निकल सकता, तेरा भाई चार दोस्तां में नहीं बैठ सकता, अर तू अपनी पढ़ाई की लाग रही है। भाभी, तू समझा भाई ना, मैं कोनी करूँ इसा काम, कोनी बात। तमन्ना, तन्ने समझना पड़ेगा हमने नहीं, घर के हालात देख तू। तेरा बाप तो जीते जी मर गया, 10 दिन हो गए बाबू ने रोटी खाए, मुंह तै निवाला नहीं तोड़ा है। बस एक ही रट्टा लाग रही है, मेरी कोई बेटी है ढूंढ के ल्या दो, कोई मेरी बेटी है ढूंढ के ल्या दो। मेरे तै तो बाबू की हालत नहीं देखी जाती। फिलहाल रोटी खा ले चुपचाप, और इस बारे में तेरे भाई तै बात करिए, मेरे तै नहीं। भाभी, बाबू ने नू भी तो एहसास होना चाहिए, एक छोरी इसी हो जा तो दूसरी छोरी नहीं होया करे। हाँ जी, घर तै बस में बैठे, वो थोड़ी दूर दो गाम पार करे थे, वो उसका टायर फट गया, फिर वा दूसरी बस आई, उसमें तै पड़ते फुटते आए हाँ उरे। अंकल जी, आपने बता के आना चाहिए था, माँ बाबू कल शाम ने कुंभ के मेले में नहाने चले गए। कल परसों तो बातें हुई थी जी। हाँ, तो वो कल ही निकल गए शाम ने। अच्छा। कोई बात नहीं बेटा, हम आए हैं तो ये पर कोई बात नहीं, आप छोरे ने देख लो, बातचीत कर लो बाकी। बेटा, मन्ने तो देख राख्या दीपक, बस सोमबीर ने दिखाने ले आया था मैं। एक बार यो और देख ले ने, तो नू कोनी कहे बाबू मेरे तै दिखाया कोनी। नू है जी, भाण देवां म्हारी तो देखा भाली तो बने है। देखो, बुरा ना मानियो इस बात का। नहीं, नहीं, ठीक बात है या तो आपकी। ठीक है अंकल जी, फिर मैं बुला के ले आऊँ दीपक ने एक बार। हाँ, ठीक है? ठीक है बेटा, बुला ले भाई, देख लिए दोनों हिसाब से। बाकी आप भी कुछ रह जाओ। ठीक है। ले जा तुम। खुश रहो। बैठो बेटा। अंकल जी, चाय ले लो। ले लेंगे बेटा, कोई बात नहीं। चलो मैं, ले लो, आप ही ले लो। और दीपक जी, ठीक हो आप? आजकल ड्यूटी कित है जी आपकी? चंडीगढ़ है जी। चंडीगढ़। डेली अप डाउन करते हो? नहीं, वहीं पे रूम ले रहे। मिल रहा है कि बेटा वैसे रेंट पे ले रहे हो? नहीं, सरकार की तरफ से ही है। अच्छा। चलो, बढ़िया है। मतलब, एक बात और पूछां जी आपसे। हाँ जी। शादी के बाद में छेती लेके जाओगे या घर पे? नहीं, वहीं साथ में लेके जाएंगे, साथ में, चंडीगढ़ में। चलो जी, ठीक। ठीक है बेटा, देखो, बाकी म्हारा तो जो घर वाले करेंगे वो ठीक है। और आपका माँ बाप से बात कर लें, कोई बात नहीं बेटा, हैं? हाँ। हम भी हाँ। देख ले बेटा। देख लिया, मन्ने तो घर बार हर बार पसंद है। बढ़िया है। एक न्यू कर लो। हाँ। रिश्ता पक्का करके इनके माँ बाप मान लो और अपना कट और क्या? बस, ज्यादा लंबा टाइम नहीं। ठीक है बेटा, ठीक है बेटा, हमारी तरफ से रिश्ता पक्का है, ठीक है ना? आपके माँ बाप आ गया है, फिर फटाफट ब्याह गुड़वा के और फिर जल्दी कर दो। ठीक है अंकल जी, ठीक है। आ जाओ सोनू। चलो। माँ, समझाओ ना बाबू ने। के समझाऊं बेटा, तेरा बाप तो एक बात भी सुणन तैयार कोनी। बस एक जेड़ी धरा सै अर एक ठावै सै। बातें इसी करके जा रही है वा, बोलण जोगे तो कोन छोड़ राखे उसने। सुनो, सुनो। के है? के है, के? के कहना चाहो हो तम? मैं न्यू कहूँ सूं, एक बार मान जाओ भगवान की। क्यों छोरी की जिंदगी खराब कर राखी तन्ने? देख, मन्ने बता दी है, मैं छोरा देख्या, अर मन्ने भगवान भी आके नीचे नू कहने, यो रिश्ता छोड़ दे, छोड़ूं कोनी मैं। अर जे किमे आगे बोले ने, तो मेरा मरया मुंह देखोगी तम। ना, ना स्याणा, जे थारे किमे हो गया, तो म्हारे धोरे के है? म्हारे तो पहले दाल में पाणी कोनी, वा तो आग बुझी ए कोनी सै। इसा काम कोनी हो, जुकर तम चाहोगे ना, न्यू हो जाएगा। बस, आगे और भी लफ्ज ना बोलियो कुछ भी। बस तो, इब इस बारे में कोई बात करण की जरूरत नहीं मेरे तै, फालतू बिल्कुल नहीं बोलना है। तमन्ना, बेटा, समझण की कोशिश कर। तेरे बाप नै उस दिन की रोटी ना खा राखी, दिन की भूख, रात की नींद जा रही इस आदमी की। अर तन्नै बेरा सै, गलियां में लिकड़ा जी थू थू हो रही सै। अक वो गया, जिसकी बेटी वा दी थी उसका बाप, ऊंचे नाड़ करके ना बात कर सकता यो, नीचे गुद्दी करके घर में बड़ ज्या सै। उस बाप का कोई जीणा कोनी, जिसकी 20 बरस की बेटी घर तै पैर ठा ज्या सै। माँ, बाबू ने इसी बात कह दी जो ना ठाए जा ना धरी जा। मन्ने इतनी पढ़ाई करी है माँ, दिन रात लाग के मन्ने एक करया करती पढ़ाई में। अरे एक बात बता माँ, मैं क्यूकर एकदम पढ़ाई छोड़ दूँ माँ? कुछ कर माँ। बस बेटा, रो ना। हाँ, कुछ करांगे, कुछ करांगे, रो। चुप हो एक बार तो। समझू बेटे, तन्ने पढ़ाई करी, दिन रात एक करया, फेर माँ भी मजबूर है। ये उसे की हमरा लेके न वापस पा रही है। राम राम जी। आप हो तमन्ना की भाभी? हाँ। और ठीक सो? मैं तो ठीक सूं, और घर परिवार सब बढ़िया? हाँ ठीक है। इस तरह बाहर मिलण का के मतलब, घर बुला लेते या आप आ जाते। ना ना जी, वो दरअसल बात ऐसी थी, घणी बड़ी बात भी कोनी, आप टेंशन मत ना लो। हाँ हाँ, बोलो। वो मेरी ननद आगे पढ़ना चाहे, अगर आप चाहो तो। बढ़िया है जी, पढ़ना चाहो तो बढ़िया, अच्छी बात है। मन्ने तो कोई एतराज कोनी। एतराज जी आपने कोनी, वो तो दुनिया आळां ने और रिश्तेदारां ने कि इनकी छोरी पढ़ क्यूकर ले, और घर में एक इसा हादसा हो गया जिससे सब कुछ खिंड सा गया। और वो क्या करना, समेटती आणा भी ना, आदमी बिखर ले है, कितना समेटे। पर मैं नहीं चाहती कि तमन्ना के सपने टूट टूट के चूर हो जा। मैं तो बस न्यू चाहूँ कि उसकी पढ़ाई पूरी हो जा। अगर आप चाहो तो। देखो जी, हाथ ना जोड़ो, ठीक है? जिस तरह आप कहोगे उस तरह मैं करने तैयार हूँ। फिर तो जी एक छोटा सा काम है, अब ब्याह की तारीख ने ना 6 महीने आगे बढ़ा दो। क्यों, इसी के बात होगी? वो मेरी ननद टेस्ट क्लियर करना है, और जै उसका सपना पूरा हो गया ना, और वो टेस्ट क्लियर हो गया, जो उसके बाप की इज्जत को दाग लाग रहा है ना, वो मिट जाएगा जी। और वो सिर्फ आप कर सको। देख, ठीक है जी, जिस तरह आप कहोगे मैं न्यू कर लूँगा। और ये हाथ तो देख बड़े हो मेरे ते, इस तरह शोभा ना देवा आपने, ठीक है? 6 महीने को मैं साल भी डिगा दूंगा। ना ना जी, बस 6 महीने। कोई दिक्कत कोनी जी। धन्यवाद। ठीक है जी, हैं? भाई, तेरे ते काम कह्या था, वो कर दिया तन्ने? बाबू, कर भी दिया ना, मैंने बता भी आया था। न्यू न्यू टाइम पर पहुंच गए भाई। भाई, मेरा दिमाग इसा हो गया, मेरे तो ध्यान नहीं। के करूँ बता, मेरे बस की बात कोनी। बटेऊ का फोन करता हूँ। बटेऊ का फोन आओ। ये बात सुन रहा हूँ, मैं कही बात। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो ना घर पे सब? हाँ, हम तो ठीक हैं बेटा, तुम सुनाओ। ठीक है जी, हम भी। हाँ, बताओ बेटा, फोन किस नाल करया था? जी, एक बात करनी थी आप ते मन्ने। हाँ, बताओ ना बेटा, के बात थी? बात तो बस कुछ नहीं, छह एक महीने ब्याह की डेट आगे फिर करनी थी, टलानी थी मतलब। के बात बेटा, इसी के बात होगी? बात तो कुछ कोनी जी, वो पंडित जी धोरे गए थे, उनने कुंडली कांडली में दोष सा बता रख्या है, इस करके। अच्छा बेटा, तेरे माँ बाप ते बात हो ली के? हाँ जी, हाँ, सब ते होगी। चल ठीक सै बेटा फिर। ठीक है जी अंकल जी, ओके। ठीक है सर। के हो गया? एक गुमसुम क्या तो हो गया तामी? बेटा, मन्ने इसा लागे है, किसे ने बता दी, इनकी छोरी भाग ली है। मतलब? मतलब के, लोग हैं, ब्याह में 6 महीने लागेंगे हमारे तो। अरे तो बाबू, कोई अड़चन आ गई होगी, कोई दिक्कत हो गई होगी। बेटा, मैं तो पहले ही मरे पड़े हूँ, कल न कोई किसी बात होगी ना, मैं तो जीते जी मर जाऊंगा। बाबू, तू टेंशन क्यों ले रहा है? सारा तो तन्ने मैं अपने आप संभाल लूंगा, और मैं बात कर लूंगा मौसा से, के बात हुई, के ना हुई। बेटा, टेंशन कितनी ली टेंशन, नू बता। आगे ताके देख, म्हारे उल्टे लाग रहे थे। नू सोचा थे, या छोरी परणा के ना फिर घर बार की हो गया, वो पिछला दाबा दब जाएगा। लेकिन ना बेटा, कर्म में भगवान ने और ही कुछ लिख रखा है, अपनी सलाह के। बाबू, ये भाग्य के लिखे हैं और वो होने लग रहे। अरे तू ज्यादा टेंशन क्यों ले? डॉक्टर ने क्या कही थी? ज्यादा टेंशन नहीं लेनी है, आराम करना है, मैं बात करूंगा। ठीक है बेटा, जरूर बात करें। सोमी रे। आया। के करे है मेरा भाई? बेरा भीतर बड़ा बस लिकड़ा है कोनी। बाबू, मैं नू कहूँ थी। हाँ बेटा। वो मेरी माँ की तबीयत घणी खराब हो रही है और हॉस्पिटल में जाना है, आप बेरा लिया आओगे के? बाबू क्या जाएगा? तू जाया। बेटा, मेरा ही पड़े ये। मेरे दो भी आसंग कोनी बेटा, तन्ने बेरा है। फिर बाबू, आप जाते बढ़िया लागोगे। और मेरा उनकी छोरी से, और तू जांदी बढ़िया लागेगी। और कह तो मैं भी छेती चाल पड़ूं, मैं भी बेरा पड़ आऊंगा। श्याणा, मैं 4-5 दिन कट्ठी डट आऊंगी। अरे मन्ने घर का काम हो जा है, फिर छोरी का ब्याह भी तो सर पे है। घर के काम जरूरी हैं कि तेरी माँ जरूरी है? तो कोई बात ना, मेरी माँ के आपकी माँ कोन्या, आप नहीं जा सकते? ठीक से, तो जा आवांगे मामी। ठीक से बेटा, मैं सोमवीर दोनों ही जा आवां। ठीक से बाबू, अर पहुंचे पाछे फोन कर दियो, अर आती ही बता दियो कि आप आण लाग रहे हो, इतने मैं रोटी राटी बना लूंगी। ठीक से बेटा, फोन। ठीक से, फोन कर देंगे बेटा, और जा आवां हम। ठीक से ना? हाँ। चल भाई, इस बहाने चौधरी चौधरी तो मिल आवांगे। तमन्ना है? पूरा हो बेटा। आओ। हाँ माँ। बेटी, पेपर की फुल तैयारी कर ले। एक आधे अक्षर रह रहे हो तो याद कर लिए। मतलब माँ? मतलब के, पेपर देण जाइए तू सुबेरे। बाबू मान गया? हाँ, सुबह उठकर ना 7 आली बस तै चली जाइए। 7 आली कोनी बेटी, 4:30 बजे लिकड़ लिए और उनके आण तै पहले आ लिए। हाँ। बाबू और कड़े जाएंगे? ए, तू अगले काम ना छोड़ दे। तो क्यों लिया नहीं गिणा से, आम आम खाई जा। हाँ, अर नू कर, अपनी सारी किताब और जो भी खर्चा पानी है ना, माँ धोरै ले लिए। और सुन लाडो, उनके आने तै पहला आ जाइए, ना तो तन्ने बेरा ना, क्योंकि बाबू का भरोसा टूटे पाछे ना, वो इब ताई जुड़ नहीं पाए हैं। हाथ जोड़ूं तेरे आगे। भाभी, हाथ ना जोड़े, तन्ने बेरा ना, मैं बाबू की नाड़ नीचे ना होने दूं। इस खातर मैंने पढ़ाई करी है। हाँ, तो बस तो सीधी आइए और सीधी जाइए तमन्ना। ठीक है भाभी। इब तैयारी कर ले अपनी। ठीक से। ठीक से। पढ़ ले। और तेरी भाभी उरे दे जाएगी तन्ने रोटी टुक्का। ठीक से? ठीक से। हे भगवान, बस मेरी बेटी पेपर में कामयाब हो जाओ, लग के आवे। गुंजन, गुंजन। हाँ माँ। बैठ जा बेटी, चक्कर काटण तो ना आओ। अब पहले इतनी कही थी उसने, अक बेटी टेम पा लिए ना, म्हारा तेरे देख लिया, वो बेगन हो जाएगा जो ना होया करे। माँ, मेरे तो देखते देखते आँख भी नन्ही होगी। बेरा नहीं किस टाइम आओगी। माँ। हाँ, आ गया बेटा। एक गिलास पानी का लाइए। बैठ बाबू। ले पानी ले बेटा। हाँ। कित गई माँ वा? वह पड़ोसियां के जा री बेटा, तेरी ताई के जा री से। नू बोली मैं सारा दिन की बोले थक गई माँ, और मैं जा आऊँ एक बार उसके धोरै। मैं जा आ बेटी, वो लेगी डिम्पल को लाके। तो गेली तो चली जाए। फिर ओड़ बड़े का गेला अच्छी लागूंगी क्या? अच्छी बात करो तमी। तो माँ, यो कौन सा टाइम है घर तै बाहर जाने का? नू भी देखा करो, वार सुबेर के है। भाई, इस लुगाई ने चिंता कोनी क्या है की घर की। लो। सुन गया मेरी बात है? माँ? हाँ बेटा। के बात है? ना किमे ना। सच्ची बात बता। चल गुंजन ने पूछ ले। के? हाँ बेटा, वो डिम्पल घर का जा रही है ना? के बात सै रे? वो सूट सिलाई की आ गई थी कि मैं सूट सिमवा रहा हूँ। थारी बातां में मैच कोनी। बोल, या किमें बोले है? अरे बहू किमें बोले है? डिम्पल कोनी आई थी। हाँ, तू कौन थी या कौन थे बेटा, इसने के बेरा होगा? मेरे तो दिन में नू कहवै थी जी कि मन्नै सूट सिमणे गेर के आणे हैं, फिर ब्याह सर पै आवै, इस मारी। माँ, मन्नै ना चलावे, बात के है वा साफ साफ बता। मैं बात कर बेटा, क्यों खामखा परेशान हो रहे हो? गुंजन, चाय बना दे ना बेटा। जब देख। तन्नै मेरी कसम माँ, साची बात बता, के बात सै? बात तो या है जी कि सूट ठाण जा रही थी। हाँ। और नू कहती मैं आ लूंगी, और फिर दो घड़ी बैठ गई नू बोली। मन्नै बेरा है, तम दोनों जणी झूठ बोलण लाग रही हो। अर वो छोरी घर ते भाज गई। अरे मन्नै तो जीते जी मार दिया तमने। किसी बात करो जी आप? बात किसी करूं? अरे किमें तो सोच लेंदे, मेरे कालजे में के बीतण लाग रही है। अरे लुगाई, के करूं मैं तेरा? कित धरती में पाट जाए, इसमें बड़ जाऊं मैं? बता, के इलाज करूं मैं, बता तेरा? ना स्याणा, ऐसा मत सोचो आप। माँ, एक दिन घर तै बाहर गए थे मामी, अर थारे पै वा टिंगरी नहीं संभाली गई। स्याणा, वापस आण में है। चुप हो जा, तै तो बोले ही ना। तेरे ती कही थी ना, वो छोरे पर ध्यान राखिए, वो आज जड़ै जावै उसका गेले जाइए, जड़ै तै उसका गेले आइए। हे भगवान। बस। एक मिनट भी। क्यों पड़ूंगा मैं? अरे बाकी तू क्यों मेरे सर I थी, तू बता दे तू। कितना डोब दिया मैं, चौगड़ तू तो डोब दिया, कितने जोगा नहीं छोड़ा मैं तन्नै। माँ, आज तन्नै वो काम कर दिया जिसकी माँ हमने उम्मीद कोन करी थी। माँ ने कुछ मत ना कहो जी, आपने जो कहना है मेरे तै कहो। आपकी गुनहगार तो मैं हूँ, आप मेरे मारो। माँ! तमन्ना। तमन्ना? बेटा, आप? के बात भाई, तू रोना झगड़ा क्यों कर रहा है? तै कित थी? हैं? मामू तो पागल हो रहे हैं, टिंगरी कड़ै गई तो कड़ै गई। भाई, तू टेंशन क्यों ले रहा है? तू तो इब राजी हो जा। एक के मतलब है बेटा तेरा? भाई, यो देख। पढ़ लियो जी एक बार। के है बेटा यो? बोलता कोनी रे? बाबू। हाँ? या नौकरी लाग गई। बाबू, तेरी बेटी ने है ना, छोटी मोटी नौकरी नहीं, कलेक्टर की नौकरी हासिल कर ली। अच्छा मेरी लाडो, या बात है? हाँ बाबू, अर इब रोण का टाइम कोन्या तेरा, इन आंसुआं ने पूंछ ले, क्योंकि ये बहुत कीमती हैं। गाम में लोग के कहा करते कि इनकी छोरी भाज गई। अरे बाबू, इब लोग मेरा के कहेंगे कि तेरी छोरी ने तेरा नाम रोशन करया है। बाबू, इब तू सर ठा के चालेगा, तन्ने किसे आगे झुकण की जरूरत कोनी। बेटा, के करता मैं, मजबूर था। नू सोचा करता, एक बेटी ने मुंह काला करवा दे, कदे दूसरी भी करवा जाते। ना, ना बाबू, के पांचू आंगली एक सी होवे है। अर वा तो अपने कर्म लिखा के उतर रही थी। अर वो कह्या करे ना, उसने उस छोरे के पीछे किम्मे कोनी दिख्या, जिस माँ बाप ने ओड़ जोड़ करी, सारी उम्र अपने हाथां पर राखी, अर वा अपने बाप का कालजा काट के चली गई। बस बेटा, याद ना दो, बस मेरी बेटी ने सारे वसूल कर दिए। और इसमें बेटा सबसे बड़ी देन तेरी है। मन्ने बेरा गुंजन, तन्ने मेरी बेटी पढ़ा लिखाई काबिल बनाई है ना, तो मैं सोचू था भाई मैं तो जीते जी मर जाऊं। बाबू, सही कहे गुंजन, आपां ने अपनी छोरी पे भरोसा कोनी करया। अगर यो साथ आप दे देंदे, तो इतनी मुश्किलां का सामना इसने क्यां ने करना पड़ता? इतनी मेहनत करया करदी, आपां ने कदे नू नहीं सोची, जो कर्म उसने करे हैं, वही कर्म या करेगी। आप सदा या बात सोचते रहे। सही बात है बेटा, भगवान ने पांचों आंगली एक सिर तो उसने भी ना बनाई, इनमें फर्क रख दिया। और आज मेरी लाडो ने मेरा तो नाम रोशन करवा दिया। अब बेटे, वो सारी करामात तेरी है या, मन्ने बेरा है। ना जी, एक गलती मेरे पे भी हो रही है, आप तो बताए बिना मैं इतना बड़ा कदम ठा गया। माफ करियो जी, मैंने शादी की तारीख भी टलवाई थी, यो हमारा एक प्लान था। गलती मेरे पे हो रही है जी। आपकी गलती थोड़ी है। बाबू। ना जी, आ जा मेरा बेटा। आंसुआं पोंछ ले तू। मैं पोंछ लूंगा बेटा, तो ये खुशी के आंसू सैं मेरे, मेरी बेटी कलेक्टर बन गई। बस तो बाबू, मैं लाडू ल्याऊं हूँ। ठीक है बेटा। सारा गाम में बांटांगे। बांट बेटा, और सबने बेरा पाटै। अरे मेरी भाई, राजवीर की बेटी अफसर लागी है। उननै बता दे, देखो, मुंह पाड़े देखण। हाँ। इन देखणियां नै बता दे भाई, नहीं। घर में पांच आदमी होते तो भाई सारे खराब नहीं होया करते, कोई अच्छा भी लिकड़ आवे सै। और मेरी बेटी भाई जिस ढाल लिकड़ी है ना, इस ढाल सबकी बेटी लिकड़ै भाई। और मेरी बेटी गुंजन बताओ भी। वो कह्या करै ना, माँ तै सुनी, के कह्या करै माँ? माँ तै सुनी। वो डायलॉग था, माँ तै सुनी कुमाता पर वो, हाँ, किस तरह था वो? बेटा बेटी कुपत्ते हो जा, माँ बाप कुपत्ता नहीं होया करै। हाँ। कहने का मतलब यो है भाई साहब, जिस पै आपां नै भरोसा नहीं होंदा, वो भरोसा नै कायम करके दिखावै है। जिस पै भरोसा हो है, वो ही भरोसा नै तोड़ के तोड़ जा है। और वो तमाचा जो है ना, आज मन्नै नौकरी लाग गई हूँ ना, वो तमाचा उस लड़की के भी मुंह पे लग गया है कि मैं भाज के चली गई और मेरी छोटी भाण ने मेरे माँ बाबू का और भाई का नाम रोशन कर दिया। बिल्कुल। ठीक बात है। तो जय हरियाणा, जय हरियाणा।